तो प्रेम बर्षारे आज ए सारा दुनिया कौन तपु तपु देखिन मिश्रा के झियोटी कोन करूची एडी अरे हे सी तो मत देखी हसुची तत्त देखि हसुची ना अरे मत देखि हसुची मत देखी हसुची तुमको गोटे कथा कहबार हां कहून अरे तुमको नुह तांकु कहबार मते मते कहबी कुह माइंड करबन त आई लव यू हां ताको तुम कोन देखि पसंद करलो की अरे नाई नाई सेमती किसी कथा नाई मु ए जिबा बेले झरकार देखिल तो बासन माजुले अटा दलुले से सेमती बोध प्रेम